ब्रेक तो बाद सारे दर्शकों का स्वागत है। खबरों के सिलसिले तोरदे अगे गल हुण करदे आ आफत वाले बेमौसमी मीह की। जी हाँ, बेमौसमी बरसात और झड़ी भी अजिही लगी कि मेहनत दे विच मेहनत की जिहड़ी सारी फसल सी, मेहनत नाल जिहड़ी फसल बीजी सी, उह हुण पाणी च डुबदी विखाई दे रही है। जी हाँ, मानसून लंघ जाण दे बाद हो रही बारिश लोगों के लिए मुसीबत का सबब बन चुकी है। आम लोगों के नाल नाल किसान सब तो ज़्यादा डाढ़े परेशान ने, जिन्हां की मेहनत मीह दे पानी च डुबदी विखाई दे रही है। मीह च डुब्बी मेहनत विखाने तुहानू साडी खास पेशकश। तां बेमौसमी मीह आफत लैके आया है, खेतों च किसानों की खड़ी फसल लगातार नुकसानी जा रही है। कुछ तस्वीर विखाने तुहानू जिन्हां नूं वेख के तुहानू अंदाजा लगेगा कि किस ढंग दे नाल किसान डाढ़े परेशान ने। मोगा, रोपड़, समराला तस्वीरों दे विच वेख्या जा सकता है कि किसानों दीआं खड़ियां फसलां विछ चुकियां ने। जी हाँ, पुत्तां वांग पाली फसल ज़्यादा इस ढंग दे नाल नुकसानी जाती है तो किसानों का परेशान होना लाजमी है। कई सैकड़े एकड़ दे विच खड़ी फसल दे विच किधरे पानी भर गया तो किधरे हुण फसल इस लायक नहीं रही कि इसनों मंडियां दे विच लिजाया जा सके। किसानों ने सरकार को मंग की है, अपील की है कि तुरंत गिरदौरी करवाई जाए तो उन्होंने बनता मुआवजा दिता जाए। तो जी अपना झोने की फसल का दाने बहुत काले हो जाते हैं, उत्तों बारिश इन्नी ज़्यादा हुई पी आ, फसल पक्की पी आ, ये हुण जाने के भी डिगण के सार ते ही आ। जे फसल मीह ना हटिया तो जिहड़ियां हुण हुण झोने निसरे पे आ ਉਹ ਵੀ ਜਾਣ ਕੇ ਨੁਕਸਾਨ ਹੀ ਆ। ਹੁਣ ਦੁਕਾਨ ਜੇ ਨਾ ਹਟਿਆ ਪਾਣੀ ਚੱਲੀ ਜਾਂਦਾ, ਦੇਖ ਲਓ ਪਾਣੀ ਬਾਹਣ 'ਚੋਂ ਕੱਢੀ ਜਾਂਦੇ ਹਾਂ, ਝੋਨਾ ਵੱਢਣ ਵਾਲਾ ਵਾ। ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਮੁਆਵਜ਼ਾ ਦੇਣਾ ਚਾਹੀਦਾ ਜੀ, ਇਹਦਾ ਮੀਂਹ ਇੰਨਾ ਪਈ ਜਾਂਦਾ। ਹੁਣ ਵੇਖੋ ਇਹ 'ਚ ਹੁਣ ਕਿਸਾਨ ਤਾਂ ਸਰਕਾਰ 'ਤੇ ਨਿਰਭਰ ਆ। ਪੀ ਟੀ ਸੀ ਨਿਊਜ਼ ਦਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਸਾਡੀ ਗੱਲ ਤਾਂ ਤੱਕ ਪਹੁੰਚਾਉਣੀ ਹੈ ਸਰਕਾਰਾਂ ਤੱਕ। ਦੇਖੋ ਅਸੀਂ ਇਹ ਆਨੇ ਆ ਸਰਕਾਰ ਨੂੰ, ਜਿਹੜਾ ਮੌਸਮ ਖਰਾਬ ਹੋਇਆ ਇਹ ਨਾ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਵੱਸ ਆ, ਕਿਸੇ ਦੇ ਵੱਸ ਤਾਂ ਹੈ ਨਹੀਂ। ਦਾ ਕਾਰਨ ਕੀ ਆ, ਸਾਡਾ ਝੋਨਾ ਮੰਡੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਦੋਂ ਰੁਲਦਾ ਨਮੀ ਵੱਧ ਜਾਂਦੀ ਆ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਉੱਥੇ ਬੈਠਣ ਲਈ ਮਜਬੂਰ ਹੋਣਾ ਪੈਂਦਾ, ਧਰਨੇ ਲਾਉਣ ਲਈ ਵੀ ਮਜਬੂਰ ਹੋਣਾ ਪੈਂਦਾ ਸਰਕਾਰ ਦੇ ਕੰਨ ਖੋਲ੍ਹਣ ਲਈ। ਇਸ ਕਰਕੇ ਅਸੀਂ ਆਨੇ ਆ ਵੀ ਜਿਹੜਾ ਝੋਨਾ ਸਾਡਾ ਮੰਡੀਆਂ 'ਚ ਗਿਆ ਉਹ ਵਧੀਆ ਵਿਕਣ ਅਤੇ ਛੇਤੀ ਵਿਕੇ, ਤਾਂ ਜੋ ਕਿ ਨਾਲੋਂ ਨਾਲ ਹੀ ਉਹ ਬੋਰੀਆਂ ਚੱਕੀਆਂ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਕੋਈ ਦਿੱਕਤ ਨਹੀਂ ਆਊਗੀ। 20 ਦਿਨ ਹੋ ਗਏ ਜੀ, 25 ਦਿਨ ਪਹਿਲਾਂ ਝੋਨੇ ਬਾਰੇ ਕਹੀ ਗਏ ਵੀ ਸਾਡਾ ਗਰਦੌਰੀ ਕਰਾਓ, ਸਾਡੀ ਗਰਦੌਰੀ ਕਰਾਓ, ਗਰਦੌਰੀ ਨਾ ਕਰਾਵੇ ਕੋਈ। ਹੁਣ ਗਰਦੌਰੀ ਕਰਾਉਣ ਲੱਗੇ ਤਾਂ ਹੁਣ ਮੀਂਹ ਨੇ ਇੰਨਾ ਸਾਡਾ ਨਾਸ ਮਾਰਤਾ ਜੀ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਨੇ ਕਰੋਪੀ ਇੰਨੀ ਲਿਆਂਦੀ, ਪਹਿਲਾਂ ਸਾਡੇ ਸਕਿੰਨ ਲੰਮੀ ਸਕਿੰਨ ਚੱਲੀ ਹੈ ਜੀ, ਹੁਣ ਸਾਡੇ ਝੋਨੇ ਪਰ ਹੋ ਗਿਆ ਜੀ। ਹੁਣ ਗੰਨਾ ਸਾਡਾ ਦੇਖਿਆ, ਗੰਨੇ ਦਾ ਨਾਸ ਵੱਜਿਆ ਪਿਆ ਜੀਗਾ, ਸਾਨੂੰ ਆਸਾ ਹੁੰਦੀ ਵੀ ਗੰਨੇ ਪਰ ਕੁਛ ਨਾ ਕੁਛ ਬਣੂਗਾ। ਅਸੀਂ ਅੱਗੇ ਵਧਿਆ, ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਲਗਾਤਾਰ ਵੱਖ ਵੱਖ ਪਾਸਿਓਂ ਖਬਰਾਂ ਆ ਰਹੀਆਂ ਨੇ ਕਿ ਮੀਂਹ ਦੀ ਮਾਰ ਹੇਠਾਂ ਸੈਂਕੜੇ ਏਕੜ ਝੋਨੇ ਦੀ ਫਸਲ ਆ ਗਈ ਹੈ। ਇਸ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਸੁਖਬੀਰ ਸਿੰਘ ਬਾਦਲ ਅਤੇ ਬਿਕਰਮ ਮਜੀਠੀਆ ਨੇ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਅਪੀਲ ਕੀਤੀ ਅਤੇ ਕਿਹਾ ਕਿ ਪੀੜਤ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀ ਤੁਰੰਤ ਸਾਰ ਲਈ ਜਾਵੇ। ਜੀ ਹਾਂ, ਪੀੜਤ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀ ਸਾਰ ਲੈਣ ਦੇ ਲਈ ਕਿਹਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਸਰਕਾਰ ਨੂੰ। ਇਸ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਸੁਖਬੀਰ ਸਿੰਘ ਬਾਦਲ ਅਤੇ ਬਿਕਰਮ ਸਿੰਘ ਮਜੀਠੀਆ ਨੇ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਨੁਕਸਾਨ ਦੀ ਭਰਪਾਈ ਦੀ ਅਪੀਲ ਵੀ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਕੀਤੀ ਹੈ। ਸੀਐਮ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਖਰਾਬ ਫਸਲਾਂ ਦੀ ਤੁਰੰਤ ਗਿਰਦਾਰੀ ਕਰਵਾਉਣ ਦਾ ਹੁਕਮ ਦੇਣ। ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਪਿਛਲੇ ਇੱਕ ਸਾਲ 'ਚ ਫਸਲਾਂ ਦੇ ਹੋਏ ਨੁਕਸਾਨ ਦੇ ਲਈ ਵਿੱਤੀ ਪੈਕੇਜ ਦਾ ਐਲਾਨ ਵੀ ਕੀਤਾ ਜਾਵੇ। ਇਹ ਮੰਗ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਵੱਲੋਂ ਚੁੱਕੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ। ਇਸ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਕਿਹਾ ਗਿਆ ਕਿ ਬੇਮੌਸਮੀ ਬਾਰਿਸ਼ ਕਾਰਨ ਝੋਨੇ ਅਤੇ ਕਪਾਹ ਦੀ ਖੜ੍ਹੀ ਫਸਲ ਵੱਡੇ ਪੱਧਰ 'ਤੇ ਬਰਬਾਦ ਹੋਈ ਹੈ, ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਇਸ ਦੀ ਸਾਰ ਲੈਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ। ਸੁਖਬੀਰ ਸਿੰਘ ਬਾਦਲ ਨੇ ਟਵੀਟ ਕਰਕੇ ਲਿਖਿਆ ਕਿ ਪਿਛਲੇ ਦੋ ਦਿਨਾਂ ਤੋਂ ਹੋ ਰਹੀ ਮੌਲਾਧਾਰ ਬਾਰਿਸ਼ ਨੇ ਸੂਬੇ ਭਰ ਦੇ ਵਿੱਚ ਖੜ੍ਹੀ ਝੋਨੇ ਅਤੇ ਕਪਾਹ ਦੀ ਫਸਲ ਨੂੰ ਭਾਰੀ ਨੁਕਸਾਨ ਪਹੁੰਚਾਇਆ। ਸੀਐਮ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਨੂੰ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਹੋਏ ਨੁਕਸਾਨ ਦੀ ਭਰਪਾਈ ਦੇ ਲਈ ਅੰਤਰਿਮ ਮੁਆਵਜ਼ਾ ਦੇਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਗਿਰਦੌਰੀ ਦਾ ਆਦੇਸ਼ ਦੇਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਸਰਕਾਰ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਪਿਛਲੇ ਇੱਕ ਸਾਲ ਦੇ ਵਿੱਚ ਫਸਲਾਂ ਦੇ ਹੋਏ ਨੁਕਸਾਨ ਦੇ ਲਈ ਵਿੱਤੀ ਪੈਕੇਜ ਵੀ ਦੇਵੇ, ਇਹ ਵੀ ਮੰਗ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ ਸੁਖਬੀਰ ਸਿੰਘ ਬਾਦਲ ਵੱਲੋਂ ਇਹ ਟਵੀਟ ਕਰਕੇ। ਬਿਕਰਮ ਸਿੰਘ ਮਜੀਠੀਆ ਲਿਖਦੇ ਨੇ, ਪੰਜਾਬ ਭਰ 'ਚ ਲਗਾਤਾਰ ਹੋ ਰਹੀ ਬੇਮੌਸਮੀ ਬਾਰਿਸ਼ ਨੇ ਸੂਬੇ ਅੰਦਰ ਝੋਨੇ ਅਤੇ ਕਪਾਹ ਦੀ ਖੜ੍ਹੀ ਫਸਲ ਨੂੰ ਬਰਬਾਦ ਕਰ ਦਿੱਤਾ। ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਤੁਰੰਤ ਫਸਲਾਂ ਦੀ ਗਿਰਦੌਰੀ ਦੇ ਹੁਕਮ ਦੇ ਕੇ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਫਸਲਾਂ ਦੇ ਨੁਕਸਾਨ ਦਾ ਸਮੇਂ ਸਿਰ ਮੁਆਵਜ਼ਾ ਜਾਰੀ ਕਰਨ। ਇਹ ਟਵੀਟ ਕੀਤਾ ਗਿਆ ਬਿਕਰਮ ਸਿੰਘ ਮਜੀਠੀਆ ਵੱਲੋਂ। ਉਧਰ ਮੀਂਹ ਕਾਰਨ ਫਸਲਾਂ ਦੇ ਹੋਏ ਨੁਕਸਾਨ 'ਤੇ ਖੇਤੀਬਾੜੀ ਮੰਤਰੀ ਕੁਲਦੀਪ ਧਾਲੀਵਾਲ ਦਾ ਜਵਾਬ ਵੀ ਆ ਗਿਆ। ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਕਿ ਜਲਦ ਹੀ ਸਰਕਾਰ ਫਸਲਾਂ ਦੀ ਗਿਰਦੌਰੀ ਕਰਵਾਏਗੀ। ਜੀ ਹਾਂ, ਭਰੋਸਾ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਹਾਲਾਂਕਿ ਕਦ ਨੁਕਸਾਨ ਦੀ ਭਰਪਾਈ ਹੋਵੇਗੀ ਇਹ ਹਾਲੇ ਆਉਣ ਵਾਲਾ ਸਮਾਂ ਹੀ ਦੱਸੇਗਾ, ਪਰ ਖੇਤੀਬਾੜੀ ਮੰਤਰੀ ਕੁਲਦੀਪ ਧਾਲੀਵਾਲ ਨੇ ਭਰੋਸਾ ਜ਼ਰੂਰ ਦਿੱਤਾ ਹੈ ਕਿ ਜਲਦ ਗਿਰਦੌਰੀ ਕਰਵਾਈ ਜਾਵੇਗੀ।
खेतीबाड़ी विभाग ने भी मैं रिपोर्ट भेज दी है। यह कहना है खेतीबाड़ी मंत्री धालीवाल का। असी अगे बहुत मदद की, तो कुदरती मार है, किसी के बस की गल नहीं, ना सरकार के बस की गल है, ना कि बंदे के बस की गल है। मीह पै गया, झोना पक्का सीगा, बहुत सारे थावां ते झोना खराब होया। सानू रिपोर्टां सवेरे मैनू काफ़ी मेरे एफ सी आर ने डिटेल से दस्या भी कितने कितने प्रॉब्लम आ गई। मैं खेतीबाड़ी वाले डायरेक्टर ने भी कल सारे पंजाब की रिपोर्ट की। कोई नहीं, जिते होगा उत्थे गदौरी कराऊंगा। प्रबंध सारे मुकम्मल। दो दिन पहले असी चंडीगढ़ के चमान साहब की अगुवाई मीटिंग की, मैं उस मीटिंग शामिल सीगा। सारे जिन्हें साढ़े एजेंसियां दे मलकपाट दे पंचअप दे जिन्हें भी मतलब अधिकारी सी वो मीटिंग दे विच, असी सारा हर किस्म का प्रबंध किया कि मंडी दे विच किसे किसान नूं जिहड़ी खज्जल खुआरी ना होवे, उन्हां दी फसल भी जिहड़ी तुरंत चुकी जावे, तो उन्हां दी पेमेंट भी जिहड़ी वो तुरंत कीती जावे। अगे वधिया, पीडीसी मोशन पिक्चर्स की फिल्म बागी दी थी का दूजा पोस्टर रिलीज कर दिता गया। जी हाँ, फिल्म बागी दी थी 11 नवंबर को रिलीज़ होने जा रही है। दस दिए कि मुकेश गौतम वालों इस फिल्म डायरेक्ट किया गया। इस तो पहले भी फिल्म का एक पोस्टर रिलीज़ किया जा चुका। दस दिए कि फिल्म अंग्रेजी शासन के खिलाफ उठी गदर लहर पर आधारित है। फिल्म की कहानी एक गदरी की 14 साल की धी के संघर्ष को दर्शाती है। यह फिल्म पंजाब के उगे लेखक कवि सियासतदान सुरगवासी ज्ञानी गुरमुख सिंह मुसाफिर वालों लिखी गई, जो कि 1 नवंबर 1966 नवे बने पंजाब के मुख्यमंत्री भी रह चुके ने। सो आन जा रही है फिल्म बागी दी थी। फिल्म बागी दी थी का दूजा पोस्टर रिलीज़ कर दिता गया, तो 11 नवंबर को यह फिल्म रिलीज़ कर दी जाएगी। तो पोस्टर दर्शा रहा है कि फिल्म दे विच होवेगा कि इस नूं दर्शाउण दी कोशिश की गई है। जी हाँ, पीटीसी मोशन पिक्चर्स की यह शानदार पेशकश फिल्म बागी दी ती। एक बार मुड़ तो दस दिए कि फिल्म अंग्रेजी शासन के खिलाफ उठी गदर लहर पर आधारित है। फिल्म की कहानी एक गदरी की 14 साल की धी के संघर्ष को दर्शाती है।